ममा, काय करत हस गो? ए अनारदाना ला सेंकत हों भांचा। ममा, लबारी मारथस, सेंकत कहाँ हस? तैं तो जलावत हस। त जलात तेला देखत हस भांचा, अउ काबर पूछत हस काय करथस कहिके? ममा गो, मोला जलावन दे ना। अरे एको ठन तो मोला जलावन दे भांचा। ममा, ओ राकेट ला मैं जलाहूं। अरे हव जला लेबे, ए अनारदाना ल तो मोला जलावन दे। ममा, चकरी ल भी मैं जलाहूं। अरे हव, एला जलावन तो दे। ममा जल गे, भाग। ममा, अब राकेट ला जलाऊं? ले चल जला। हाँ ममा। धर डरिस भांचा, भाग। ममा, अब चकरी ल जलाऊं? हव, ले जला। हाँ, जलावत हंव, रुक। ममा, अब ये बम ला जलाऊं? अरे नहीं, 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 ये छत में कैसे होही भांचा, बम ला फोरबे त। जा नीचे में जलाबे जा। हाँ ममा। हाय, राम ह 14 वर्ष वनवास ला पूरा करके अयोध्या आइस, त दिया जलाइस। ये समझ में आथे। ये साले फटाका फोरे बर कोन शुरू करिस यार? हव ना यार, तोरे पैसा के फटाका अउ तिही हमला धरा। खैर, आप सबला हैप्पी दिवाली।